अरे किसका सै कबीज? अपने ने बांध के बिना रख दे। बाबू नीचे देख, आज मैं खुटा पड़ा कर रहूं, आज मैं नहीं आवांगी ये काबू। ओहो, यू तो धनपति का जापा दुखी कर रहा सै। अरे, कित हांडे सै तू आड़े को? बाबू, आज मैं बहुत जरूरी काम जाऊं सूं। अरे, तेरी महतारी ने तो नहीं भेजा सै तू? न्यू बता, घरां आ ली वा? कितने छो में सै? घरां कुछ तोड़ा फोड़ा तो नहीं उसने? बाबू, तन्ने इतने सवाल बूझ लिए, मेरा छोटा सा इंजन सै, जवाब देते देते मेरा गेर बक्सा उलझ जाएगा। अरे, तेरे ते किसने कही सै कि तू अपनी स्पीड बढ़ा? आराम ते बता दे, तेरी माँ छो में आ री सै के? बाबू, मेरी माँ घरां बड़न ते पहले मैं घर ते लिकड़ आया था। और दूसरी बात बताऊंगा तू, तुम दोनों खेत में गए थे, इसा के होया जो मेरी माँ छो में आ री थी? बेटे, जो कामचोर लुगाई हो ना, वा नुए टलती हांडा करे काम ते। तेरी या चलत्तर लुगाई काम ते टलती। बाबू, मैं जाऊँ अड्डे कान्नी, एक समोसा उड़े खा लूंगा, आज घरां तवा तो चढ़े नहीं। एक काम करिए, एक मट्ठी मेरी भी पैक करवा ल्याइए। बाबू, आज मैं यूं मान लूं, मंगतू राम की लुगाई कोई काबू में कोन्या। अरे ओ, तम के चाहो सो? इस उम्र में मैं अपना घर उजाड़ लूं के? बाबू, मर्द बण, मर्द। अरे ओ, तू मेरे पे गाल में सारी ना कुहावे। तेरा होना सबसे बड़ा सबूत है मेरे पे। जा, चले जा। ना बाबू, तेरी फैक्ट्री में डिफेक्ट सै, तन्ने कौन सा मैं बढ़िया पीस जाम राख्या सूं? थोड़ा आराम ते बात कर ले। अरे क्यों मेरी बची कुची इज्जत ने गाम में उछालन लाग रहे सो? तू आड़े अपनी इज्जत बचाता रहिए, उड़े मेरी माँ ने मेरी भाभी के पंख पाट दिए होंगे। फिर मैं कोना जांदा दो सांडां के बीच में, अर झाड़ा का खो। बेटा, लड़न दे आपस में, मरण दे। अरे एक आधी ते घटिया पावेगी। बाबू, तेरी सोच तो बड़ी ऊंची सै, मैं तन्ने बड़ा छत्री आदमी सोचा करता। बाबू, तू अंदर छपरी लग रहा, छपरी। अरे, मने इसा क्यों लागे सै, अक आज की तारीख में तेरे घणे लठ लागेंगे? बाबू, मैं घरां ना जाऊं तो फिर मेरे कुकर लाग जाएंगे। बेटे, लठ माँ मानी, बाबू भी मार दिया करे। अरे और सोने, बाबू गाल में भी मार दिया करे, समझ गया? ठीक है बाबू, तेरी एक मट्ठी नहीं, हाँ। दो दो मट्ठी पैक करवा के ले आऊंगा। ठीक भैया। देख तेरा सुसरा, अदरक की गांठ ही, बाप ने बापे नहीं मान रहा। मंगतू भाज ले, कदे बहू की चटनी बना दियो। इन सासू बहुआं ने, दोनों ने कती शर्म नहीं आंदी। बेरा नी के इनका तीन कांकड़ा सै, हैं? मेरी तो ऊं भी बेइज्जती करवांदे हांडे सै गाम में। ये करूं। बता भाई, जुल्म होगा। गांव में इतनी सुविधा कर रखी है, फिर भी गांव वाले सुधरते नहीं, मानते नहीं है। मने लागे सै आज पूरे गांव ने ही भांग पी रखी सै। सरपंच, जो तन्ने वो इलेक्शन में पार्टी दी थी ना, उसका नशा इब ताई नहीं उतर लिया सै। अरे मंगतू राम, हम तो भाई इसा ए काम करे सैं, अक दादा ले और पोता बरते। और सुना। और सुना ने, मैं रेडियो तो सूं नी, अक तन्ने सारे गाम की खबर देंदा रहूंगा। तू ए बन रहा सै गाम के नुक्कड़ आली चाची 420 सै। तू सुना किमे। अरे मंगतू डाकी, तू तो ताना भी फिल्मी स्टाइल मारे सै। आदमी ने छो भी आ जा और किसे ते बता भी ना सके। के कहना चाहो सो सरपंच साहब? अरे कुछ ना, कुछ ना, तू नू बता, तने बेरा सै गाम में किसके घर में के के चाल रहा सै? मने लग गई म्हारी गाल में तास है। मैंने सासू बहू लड़ती देख ली म्हारे घरां। अरे के सोचण लग गया मंगतू राम? कुछ ना, न्यू कहूं था, ये छोटी मोटी वारदात तो सबके घरां में होती जाती रह सै। छोटी मोटी? ना ना, अरे गाम की तो भाई सब तै बड्डी बात सै। ये फिर इतना बड़ा कांड कर दिया के उन दोनों ने? मंगतू, के तू बार बार उलासी सूंघण चला जा सै? मन्ने लागे सै तू किते गहरी सोच में जा सै। सरपंच साहब, एक बात बताओ, इस घटना के बारे में और किसे ने तो ना बेरा? अरे मंगतू, किमे तो गाम ने बेरा, अर किमे लाला ने डूंडी पीट दी, अर किमे मैं बताता चला जाऊंगा भाई। सरपंच साहब, जिनने बेरा लाग गया, उनका ते करूँ के? अर लाला तो सै एक बहुत घटिया आदमी, पर आप तो गाम के मोजिज आदमी सो, हैं? बता, आपके मुंह ते ये बात शोभा दे सै? हट। अरे मैं गाम का मौजूद आदमी, गाम ने सचेत करता हांडू सूं, गाम के अंदर दोबारा ऐसा हादसा ना हो जा, किमे गाम के प्रति मेरा भी तो फर्ज है। ओहो सुगनी, तू ए निभा ले सारे फर्ज, हम तो खामखा नुए फिरे सैं। हाँ तो तेरे तै कौन मना करे सै? तू भी चाल मेरी गैल चौकी में रिपोर्ट लिखवाण। सुन रे सरपंच, दूसरे के मामले में टांग ना अड़ा करते। अरे इन छोटी छोटी बातां पे तू FIR कटवाओगा। अरे छोटी बात ना सै या, माल माल का नुकसान होया सै। नू शुक्र मना ऊपर आले की दया तै दो जान बच गई। अच्छा रे, बात इतनी आगे बढ़ गई थी के? और जिब्बे तो वो लाला मेरे धोरै आया था, अरे मैं जाऊं सूं। लाला क्यों आया? अरे मामला तो हमारे घर का, लाला का के मतलब सै? क्यों, थारे भी चोरी हुई सै के? चोरी? किसकै? कदे? अरे लाला कै, आज रात नै। तन्नै ना बेरा के? पूरे गांव नै बेरा सै, चोरी हो रही सै। अच्छा, अच्छा, तू उस हादसे की बात करे था के? और तू के सोच रहा सै? कुछ ना सरपंच साहब, फिर तो सख्त कार्रवाई होनी चाहिए। तो फिर चाल, फिर लाला लेकर थाने में चालेंगे, रिपोर्ट कराऊंगे फिर। हाँ, क्यों नहीं सरपंच साहब, मैं तो तेरी गेल सूं। अरे मैं भी तो ग्रामवासी हूँ। चाल तो फिर। हाँ, कोई बात ना, मैं कौन सा डटूं। हे लिछमी माता, अपणे इस भगत पै किरपा कर, सारी दुकानां का सामान खत्म हो जाए और मेरी दुकान पर ग्राहक आ जाए। मैं डबल रेट में सामान बेचूंगा, जो मेरा घाटा हो रहा नी, वो सारा पूरा कर दूंगा। देख बेईमान माणस नै, तेरा सारा कुंडा खाली पड़्या। बेईमान माणस, तरबूज से पेटा। हे लक्ष्मी माता, मैं तेरे तै ज्यादा नहीं मांगदा, जो मेरे हक का है, मन्नै वो दे दे। मेरा कुणबा भी तो बड़ा सै ना। दिखे सै, लाला भीतर जा सै, यो ए मौका सै। चलो। हाँ भाई, बाप का माल समझ रख्या सै। मैं भी कहूँ, मेरी दुकान का सामान रोज की रोज क्यों कम होंदा जा रहा है? लाला जी, डब्बे पे धूल जम रही थी, उन्नै उड़ाऊं था। धूल धूल नी, तैं तो डब्बा भी उड़ावै था। और बता, के के सामान चोरी कर रखा था ना? कुछ भी ना, मेरी पहली कोशिश कामयाब ना हुई। अरे, पकड़ा तो तू आज गया सै, बेरा नी तन्नै के के सामान चुराया होगा। मन्नै तो ऐसा लगा म्हारे घर में भी तन्नै चोरी कर रखी सै। हाँ? मैं थारे घर गया भी कोन्या, क्यों मेरे पे झूठे इल्जाम लगावै सै? पकड़े जाण पे हर चोर नुए कह्या करे, मन्नै चोरी ना करी। हैं? अर आज तो सेठानी खुश हो जाएगी कि चोर पकड़ा गया। बताओ, म्हारा सामान कित सै? थारे घरां होगा, मन्नै के बेरा। अच्छा, चलाकी, म्हारे घर का सामान चोरी करके और म्हारे घर में छिपा दिया। मन्नै किसे का सामान ना चुराया। ओ लाला, तन्नै मेरा बाबू कती नहीं छोड़ेगा। हैं, ये मौका लग गया तेरे बाबू गेला बदला लेण का। पिछली बार तो बच गया था वो। ओ लाला, तेरे कीड़े पड़ेंगे, तेरा नाश होगा, तेरी बहू भाजेगी सारी गेला। अरे तू देखिए, तेरा बाबू मेरे पाँव में पड़ के माफी मांगेगा और मैं माफी ना करूँ उसनै। लाला, मेरे बाबू नै बेरा पाट गया ना, तू मेरे पे झूठा चोरी का इल्जाम लगावै है, देखिए तेरा क्या हाल होगा। आज तो तू देखिए बेटे, मैं तेरी गेलो के के करूंगा। मार दिया जाए या छोड़ दिया जाए? बोलो भीम सिंह प्यारे, तेरे साथ क्या सलूक किया जाए? देख ले सरपंच साहब, तू तो इसनै इंसाफ दुआण की बात कर रहा था, इसनै मेरा छोरा बांध रखा सै यो। अरे लाला, के बात, तन्नै वो बाळक बांध रख्या? चोर सै यू, इसनै मेरे घरां चोरी करी सै। अरे ओ लाला, मन्नै लाग्गै तू मेरे पे पिटेगा, जो मेरे छोरे नै चोर लाग रहा बताण नै। हाँ, बेईमान तो हो सकै सै, पर चोर नहीं। सुन रे लाला, बगैर सबूतां के बात नहीं करा करदा। अपने आप कबूल्या है इसनै। न्यू कुकर कबूल्या सै? तन्नै डरा धमका के हाँ भरवाई होगी इस पे। ले रे, इसी के मुंह तै सुन ले। हाँ बाबू, इन्नै मैं दुकान पर चोरी करता हुआ पकड़ लिया था, पर सुन ली, सुन ली नी, पड़ गई होगी कालजे में ठंडक। इब गू खा ले। अरे लाला रुक जा, सुन मेरी बात, कोई बात ना, बालक सै, नू कर, इसने इब खोल दे और इस बात ने बैठ के हम आपस में फैसला करेंगे। ना ना सरपंच साहब, इब तो पुलिस ही खोल लेगी आके। ओ लाला, मेरी सुन ले बात, चाहे तो मेरे छोरे ने खोल दे, और ना तो तू मन्ने जाणे सै ना, काट दूंगा नू बीच में तै। अरे लाला, म्हारे होते हुए गांव में पुलिस क्यूकर आ जाएगी भाई? दिखे बालक सै, उकी जिंदगी खराब हो जाएगी। अर दिखे गांव में बैर आपस में मोल ना लिए करां भाई। सरपंच साहब, एक बै कहो चाहे लाख बै कहो, मैं नहीं मानूं, नहीं मानूं, नहीं मानूं। क्यों नहीं मानना तू? अरे तेरे तो पितर भी मानेंगे, तन्ने जान तै मार दूंगा, चश्मे टांगण के नगर। देख भाई मंगतू, तेरा छोरा मौका-ए-वारदात पे पकड़ा गया। अर दिखे, लाला जो अपने मन की करे ना, उन्ने अपने मन की मेट लेण दे। पुलिस में रिपोर्ट करे, कर लेण दे। पुलिस तो अपनी ए सै, एक फोन करूंगा, छोरा बाहर। कर लेण दे तू ना अपने मन की। चल तू आ जा, मैं अपना आप कर दूं। पर तू आ जा, तू आ जा मेरे साथ, आ जा यार, आ जा। बाबू, चाल घर ने, रोटी खा ले। आए बेटी, तेरी माँ ने खा ली? ना बाबू, माँ कित तै खावै थी बेचारी, वा तो तड़के की टेंशन में बैठी है। आए, जब उसने इब ताई रोटी ना खाई, तै मेरे हलक तै टूक कुकर उतर जागा? बाबू, टूक तो मन्ने भी ना खाए, बेचारा भीम बेरा ना क्यूकर। बस बेटी, रोवै ना, करूंगा कुछ ना कुछ इंतजाम, तू चिंता ना करे। फिर बाबू कद करेगा? ए मेरे, एक बै बात सीध मान लेण दे, बस मेरे तू घणी आग ना ठावै, मैं बेरा ना के तै के कर दूंगा फिर। इतने तो भीम के हाड़ गोड्डे टूट लेंगे, इतने समझ में आओगी बात। कोई ना बाबू, बेचारा भीम, मैं याद कर कर के रो लूंगी उसने, तमने तो उसकी याद आवे ना। बढ़िया बेटी, न्यू कर, मेरे पे ये तेरे आंसू देखे नहीं जांदे। जा घरां जा, जा। तू कित जागा बाबू? बस तू तेल देख और तेल की धार देख। ठीक सै बाबू। लाला। ओहो, या तो गेट आगे ही खड़ी सै। ए सेठानी जीजी, तू तो गेट आगे खड़ी पागी। हाँ, खड़ा रहना पड़े सै जीजी। के करे, माणसां की शक्ल पर थोड़ी लिख राख्या सै अक मैं चोर हूँ। जीजी, हमने तेरे खोट में सै, कह सके है, तन्ने पूरी पूरी इजाजत सै, तू कुछ भी कह सके सै जीजी। जब तन्ने बेरा सै अक सारी गलती थारी है, फिर इब आड़े के लेण आई सै? सब क्यां सांभर लेगा तेरा छोरा, म्हारे घर में तो कुछ कोनी रह रहा इब। ए सेठानी, एक बात बता, वो बालक तेरी गोदी में खेल खेल के बड्डा होया सै, तन्ने नी बेरा वो के कर सके है अर के ना? मन्ने तो जीजी इतना बेरा है अक तेरा छोरा मेरे लाला जी ने चोरी करता कती रंगे हाथां पकड़या है। सेठानी, मेरे छोरे पे ना भूखा ना रहा जा करे बेबे, बेरा ना पुलिस आले उसकी गेला किसा सलूक कर रहे पावेंगे। अच्छा, तो कितनी चिंता है उसकी, सब क्यां मिल जाएगा उसने उड़े। सारी सेवा पाणी बढ़िया ढाल करेंगे वे उसकी, जो एक चोर की होया करे। सेठानी जीजी, तेरा ना जो भी नुकसान होया है ना, हम भरण ने कती तैयार सां। चाहे तू हाथ जुड़वा ले, मेरे छोरे ने छुटवा दे। तू कहती हो तो तेरे पां भी पकड़ लूं। ठीक सै, ठीक सै, घणे ड्रामे ना करे। इब आया ना थारा ऊँट पहाड़ के नीचे, हो गया सारा नक्शा ढीला इब। करूंगी मैं लाला तै बात। मैं ना तेरा एहसान जिंदगी भर नहीं भूलूंगी सेठानी, बस यही उम्मीद लेके आई थी मैं तेरे ते। बहुत बड्डा दिल है जीजी तेरा। ठीक सै। अच्छा, मैं चालूं? हाँ, जा। एक बात बताओ सरपंच साहब, आपने कदे मुर्गा बनाया है? ना भागवान, मैं तो कति शुद्ध शाकाहारी सूं। अर शरीर ते प्रोटीन देण खातर दूध, दही, घी, लस्सी खूब खा रख्या सै। सीधे रह गया आप भी। मैं खाण आले मुर्गे की बात ना करूं थी। और कौन से मुर्गे की बात कर रही थी? मन्ने लगा आप तो स्कूल में भी ना जा रहे, ना बेरा लाग जाए मैडम क्यूकर मुर्गा बनाया करे। अच्छा, वो तो मैं कई बार बन रहा हूँ स्कूल में। फिर आज भी बन जा, कौन सा कोई बाहर का देखे है? अरे तू बावली हो रही सै के? अरे ना तो स्कूल, अर ना वा मैडम, अर ना मैं बालक। अच्छा, कौन कह है मैडम कोन्या? मैं रही, बस तू एक बार मुर्गा बन के दिखा दे। देख भागवान, मैं इस गांव का मोजीज आदमी, प्रेजेंट में सरपंच, अर तेरा लोग, अर तू मन्ने मुर्गा बनाना चाहवे सै? प्यार में तो माणस कुत्ता भी बन जा है, अर तू मुर्गा बनन तै नाट गया। जा, मैं ना करती तेरे तै बात। अरे रुस्से ना भागवान, मैं ही बन के दिखाऊं मुर्गा, पर मुर्गा तो नहीं बना जाता, पर वह कछुआ तो बन के दिखा दूंगा। सरपंच साहब, लुट गया, बर्बाद हो गया मैं तो। डाका पड़ गया, मेरी जीवन भर की पूंजी लूट के ले गए। के बात होगी लाला जी, के सटाणी भाग गई किसे ने लेके? इतने ठाडे भाग कोन्या ले रहा मैं, ये तो कुछ और ही बिघन हो गया। अरे किमे बताओगा भी, अपनी गैल म्हारे भी सांस फुलवा रहा है। चोरी होगी, चोरी। हैं? चोरी? चोरी? कद? किसके? क्यां की? म्हारे, आज रात ने सब कुछ लेगे, किमे ना छोड़ा। ओहो, ये तो घणी ए माड़ी बनगी। नू बता, सेठानी तो ठीक सै ना? सरपंच साहब, मेरी प्रॉपर्टी के नाम पे ने तीन चीज बची, एक मेरी दुकान, और एक मकान, और एक या लगाई। ओ, मेरी लगाई, मेरी लगाई। तन्ने और किसे ते तो ना बताई या बात लाला जी? ना, मन्ने और सेठानी ने बेरा था, या इब थारे ते बताई है। अरे मन्ने नू बता, चोर घर में बड़े क्यूकर, और थमने बेरा क्यों ना लाग्या? हम तो दोनों गहरी नींद में पड़े थे, बेरा ही नहीं चोर कित ते बड़ गए। हो सके है घर में बड़न का कोई गुप्त रास्ता हो, अर सिठाणी उसने खुला छोड़ के सोगी हो। सिठाणी तो हाथ पकड़ के सोवे थी, उस बेचारी ने तो कुछ भी ना बेरा। देख ले, सीख ले किमे। तू ए सीख ले, मन्ने जरूरत कोन्या, मैं ते पहले ही सीख रही हूँ। तुम आपस में लड़े जाओगे, अक मेरा भी किमे समाधान करोगे? अरे भाई लाला सुन, मैं गांव आली चौकी में फोन करूँ सूं। अच्छा। पुलिस में लिखाऊं रिपोर्ट, और तेरे घरां पुलिस आओगी, तफ्तीश करेगी, और सारे मिलके ना चोर ने ढूंढेंगे। और नू कर, इब तू घरां चाल। अच्छा, जाऊं मैं? जा, और मैं पुलिस ने बुलाऊं सूं। अच्छा, ठीक। अच्छा, राम राम। राम राम। हाय, ते आपां कित थे? हम थे मुर्गे पे। हाँ, हाय। बाबू, मेरी माँ दिखती तो नहीं? ना बुढ़िया, कित ना दिखी बताई था। इनते कह दे फिर, चैनल सब्सक्राइब करवा देंगे। राम राम दोस्तों, मैं आपका अपना रमेश वर्मा उर्फ लाला जी। भाइयों, हमारा ये चैनल है मदान फिल्म प्रोडक्शन। इस पे बढ़िया बढ़िया नाटक आन लाग रहे सै, आपको हंसान लाग रहे सै और हम मेहनत भी करन लाग रहे सै। तो आपका भी फर्ज बना है कि हमारे इस चैनल को सब्सक्राइब करें, लाइक करें और शेयर करें। आपकी बहुत बहुत मेहरबानी होगी। जय हरियाणा, जय हरियाणवी।